राम राम। भोजपुरी ब्लॉग में स्वागत बा। अब हम तारा को बनारस के पूरा स्टेशन घुमाइम। ई रहल बहरी के सीन। चरखा वाला मंदिर। चलो अब हम तारा के अंदर लेके चलम। अब देखो सेल्फी चाहता। देखो है आदमी। देखो है बैग वाला आदमी। देखो बैल। ई बनारस के मशहूर बैल ह। आव अंदर। है रहल आदमी। ई रहल औरत। ऊ रहल पान थूके वाला डस्टबिन। ई रहल आदमी रील देखता। आव है देखो फोन चलावता। है पता पूछता। है का करता। ई देह तुरता। आव है देखो होटल। दवाई वाला होटल रहे। है आदमी फोन से बतियावता। और रहल रिक्शा। हौ बैल के देखत आवसन। आव अब तारा के स्टेशन लेके चलते। है खाची वाला आदमी। ऊ बैठे वाला आदमी। है मुँह धोए वाला लइका। बैग रखे वाला आदमी। है देखो औरत। है 56 बजता। है नाक में से नंगुरी निकाल देलस। है रहल ट्रेन। ई कौन ट्रेन हिया लंदन से जाइए आरा। एमे पैसेंजर ना एमे भरेलन भाड़ा। है रहलन जोगी बाबा। है रहलन फकीरा बाबा। है रहलन इदिमी। है रहली ई रहल दुकान खाए वाला। हौ आदमी किनता। है रहल बहरी के सीन। है बड़का बड़का पंखा। ई रहल सीढ़ी चढ़े वाला उतरे वाला। ऊ रहलन दरोगा जी। है रहलन आदमी। हौ रहलन खड़ा होखे वाला चले वाला आदमी। ई रहल सबसे आदमी। ई बैठे वाला। ई चले वाला। ऊ रहल बड़का बड़का पंखा। ई रहलन सुते वाला आदमी। ऊ रहलन बैठे वाला आदमी। ई रहलन चले वाला आदमी। ई रहल बैग वाला आदमी। इहो झुलुआ झूली। ई उतर के चढ़ के आवता। वो मजा करता। बनारस के अगला वीडियो में गंगिया जी देखे खातिर लाइक सब्सक्राइब कर लो।